जी सबका के प्रणाम नमस्कार। हम दीपक गर्दा पर हमने का बातचीत कल जाई कि भोजपुरी में जो हमने का होली का परंपरा बा, होली गाई न जा तो आज़ादी का आंदोलन में आज़ादी का गीत के लेके कैसे भूमिका रहल बा। दरअसल जो अंग्रेजी सत्ता रहे, हमनी का जो ब्रिटिश साम्राज्यवाद रहे, ओकरा अंतर्गत जो हमनी का गुलामी रहे, ओकरा से मुक्ति के जो कोशिश भइल बा उ भोजपुरी क्षेत्र में होली गीतन के लेके कैसे अभिव्यक्त हो रहल बा, एक कुल चीज के तनी समझे के कोशिश कल जी हमनी का। दरअसल ओमे कुछ और चीज एगो संदर्भ बनल रहे कि जौन भोजपुरी लोक रहे, जौन भोजपुरी के इतिहास रहल बा, ओकरा में बहुत सा चीज हमनी के जौन अगल बगल के बा, ओकरा में हम कहीं पढ़त हई तो ओकरा में कुछ नोट भी कले मैंने। हम चाहत नहीं कि ओकरा के भी हमनी का संदर्भ में रखल जाओ। जैसे मैकार्थी कहलन कि अभी के जौन आंदोलन चलता, आजादी के जौन आंदोलन चलता, 1857 के जौन आंदोलन रहे, एक ई कहल मुश्किल रहे कि ई खाली सिपाही विद्रोह रहे। ई मैकार्थी के लिखल बा कि खाली सिपाही विद्रोह ना रहे, एकरा में पूरा जनता शामिल रहे। हम ऐसे कहतनी जब पूरा जनता शामिल रहे, चूंकि हमरा आवे के बाद होली गीतन पर, तो अगर कहल जाओ कि खाली सिपाही विद्रोह रहे तो ई ठीक बात नहीं खे। ई पूरा जनता के विद्रोह रहे। आ ई ओ घड़ी मैकार्थी कहतन, ओ घड़ी मार्क्स भी एकरा के बतौले बाण कि दरअसल ये भारतीय जनता का विद्रोह था। तो हम मैकार्थी का भी कथन देखतनी, सर जॉन का भी कथन देखतनी। तो सर जॉन के जो कथन बा ओकरा में महत्वपूर्ण चीज ई बाटे कि उ लिखले बड़न कि गंगा पार के इलाका में आ गंगा जमुना के बीच के इलाका में जौन देहाती जनता खड़ा हो गए रहे हमनी के खिलाफ, माने अंग्रेजन के खिलाफ, यह लड़ाई का महत्वपूर्ण पक्ष हुए रहे, ओजा से जुड़ल रहे। ई ठीक बा कि 1757 में जौन प्लासी के हार भइल, 1764 में जौन बक्सर का हार भइल, ओकरा चलते जौन भारतीय अर्थव्यवस्था रहे वो ब्रिटिश साम्राज्यवाद के तहत बड़ा निचला स्तर पर आई। जौन शोषण रहे वो इतिहास में जबरदस्त बा। तो इकुल जौन भारतीय जनता का जुड़ल चीज बा, तो अभी जो हमनी के एगो समझत नहीं जा कि होली का जौन भोजपुरी में अश्लीलता बा, फुहड़पन बा, उहे आइल बा। हम एकरा के भारतीय जनता का स्मृति से आ स्वाधीनता का चेतना से जोड़ के देखे के कोशिश करतनी। ऐसे ही कुछ तनी भूमिका बताओ तनी कि प्लासी का लड़ाई का 100 साल बाद जब आवत हमनी का, तो पूरा जौन हमनी का अर्थव्यवस्था रहे वो चौपट हो गई रहे। ये ठीक बा कि केहू जमींदार शामिल बा, केहू राजा शामिल बा, सब अपना अपना कारण से शामिल रहे, लेकिन सब कहे खातिर शामिल रहे, तो सब अंग्रेजन के भगावे खातिर शामिल रहे। ई महत्वपूर्ण चीज के रेखांकित करते हुए हमनी के चले के बाद आगे कुछ और संदर्भ आई तो हम ओकर भी जिक्र करब। तो यही हमनी के कोशिश ये बा कि जो बनारस, आजमगढ़, मऊ, मोतिहारी, अभी जो हमनी के भोजपुरी के क्षेत्र बा, इलाका बा, ओकरा में जो 1857 से लेकर के अब बाद तक आजादी का आंदोलन 47 तक चलल, ओके कैसे व्यक्त कल गई बा। तो भइल एकरा में का कि जे जुलाहा रहे, जे बुनकर रहे, ई सब बेरोजगार भइल, दिहाड़ी मजदूरन की संख्या बढ़ल। तो अब जब सबका सामने संकट रहे ही, तो जो गीत शामिल भेलन से कुछ लोग गीत के एगो हमनी के पंक्ति रहे कि लड़बी ना तो करबी का, माने अगर हम लोग लड़ेंगे नहीं तो फिर करेंगे क्या। और ओकरा में जौन कुंवर सिंह के पूरा विद्रोह रहे, जो उनका नेतृत्व रहे, उनके लोक पर लोक का मान्यता बड़ा जमल बा, दृढ़ता तक बहुत भीतर तक जमल बा। तो भोजपुरी लोक में ई एगो कहावत भइल कि जे ब्रिटिश साम्राज्यवादी सत्ता के खिलाफ लड़े के सबसे प्रतीक बनल रहे, बड़ा प्रतीक बनल रहे हमनी के भोजपुरी क्षेत्र में बाबू कुंवर सिंह, अगर उनकर केहू साथ नइखे देते ए जन्म में, तो अगला जन्म में उ सुअर हुई। के देखे के कोशिश करे के बा कि लोक के मान्यता में जौन लोक बोध बा ओमे कैसे कैसे ये चीज बदलल। एगो सिंपल सा उदाहरण हम लेतनी कि कैसे होली का जौन जन जुड़ाव रहे, होली में जौन सुख दुख बा, होली में जौन अपन स्मृति बा, अपन जीवन बा, वो कैसे दर्ज होला। ई जौन फुहड़पन का अश्लीलता का दौर चलल बा, ई बाजार का दौर बा, जौन बाजार हमला करके ई बता रहल बा कि भोजपुरी में अश्लीलता ही एगो मुद्दा बा। या तो अश्लीलता का विरोध करे के बा या ओकरा पक्ष में रहे के बा।
ई जौन अश्लीलता का विरोध का भी एगो धारा बिया, उ दरअसल अश्लीलते पर बात करतिया, जबकि एक कोनो जरूरत नहीं है। बहुत हमने के जौन बहुत स्वस्थ परंपरा बाड़ी सा ओकरा पर बात कल जाओ। तो यही से गर्दा का ओर से जौन आज का प्रयास रहल है कि हमने के भोजपुरी में जौन स्वाधीनता का चेतना रहल बा ओकरा पर बातचीत हुई। अब देखिए जा कैसे बदलता, लोग का बोध बदलल कैसे आखिर। तो जौन न्योता होला ना, भोजपुरी में न्योता, चाहे कहीं भी आमंत्रण पत्र दियाला तो हमने को न्योता कहीं न जा। तो जो न्योता दियात रहे, न्योता कहे खातिर दियात रहे? न्योता शादी ब्याह में दियात रहे, अनुष्ठानिक रूप से दियात रहे, मांगलिक काम में दियात रहे, जन्म के अवसर पर दियात रहे, ब्याह का जो भी माने अच्छा चीज कुछ होता ओकरा अवसर पर न्योता दिया है। भगवती में सबका के अवार जवार जहां भी रहे तो न्योता दिया है। अब आजादी के आंदोलन में भोजपुरी क्षेत्र में न्योता का अर्थ बदलल। लोक में न्योता का जौन परंपरा रहे, प्रतिष्ठा रहे, ओकर अर्थ बदलल। ओके तनी देखल जाओ। बाबू कुंवर सिंह के लेके बाटे कि न्योता आइल बा। का न्योता बा कि गांव गांव में डुगी बाजल, बात के फरल दुहाई कि लोहा चबाई के न्योता बा जन गौकई के न्योता, चूड़ी फोरवाई के न्योता बा, सिंदूर पुछवावे के न्योता बा, राण कहवाई के न्योता बा। यानी आजादी में लड़े मरे के न्योता दिहल जात रहे। ई बाबू कुंवर सिंह के संगे जो भोजपुरी का स्वाधीनता का चेतना रहे, ई डेवलप होत रहे, ई विकसित होत रहे, ई बढ़त रहे, विस्तृत होत रहे। तो वही न्योता से जोड़ के जब हमने आवत नहीं जा आगे देखत नहीं जाए कुल चीज के, तो होली गीतन के भी तनी देखल जाओ। होली गीतन में बा कि बाबू कुंवर सिंह का जब हार हो गई, पराजय हो गई, तब भोजपुरी लोक का जितना भी जनता रहे, आबादी रहे, वो कहलस कि हमनी के होली ना मनाइब जा। बाबू कुंवर सिंह तोहरे राज बिना अब ना रंगैबो केसरिया, माने अब होली ना खेलब जा। जौन बाबू कुंवर सिंह अपन किला हार गए रहलन, ओकरा बाद भोजपुरी के लोक चेतना में ई दर्ज भइल कि हमनी के होली ना खेलब जाए साल। बाबू कुंवर सिंह के राजे जब नहीं खे तो हमनी के होली ना खेलब जा। अब ओकरा के कैसे हमनी के समझा तनी जा। अब सुनी तनी और एक आदमी होली की, जैसे बहुत मशहूर होली बा कि आहो बाबू तेगवा बहादुर, बंगला पे उड़ेला गुलाल, हो बाबू तेगवा बहादुर। तो तेगवा बहादुर के जौन पदवी रहे वो बाबू कुंवर सिंह के पदवी रहे। एगो और जौन अवधि से मिर्जापुर बनारस के क्षेत्र से आयल रहे, जौन देवर भौजाई के बात कहल जाला कि अब बड़ा अश्लील, बड़ा फूहड़, अब बहुत खराब अर्थ में यह रिश्ता के व्यक्त कल जाला होली के लेकर के। ओकरा में भी तनी हमनी का देखल जाओ कि जौन लोक बोध बा, जौन भोजपुरी का समकालीन लोक बोध रहे, ओ घड़ी के जौन लोक बोध रहे वो कैसे चलत रहे, हमनी के समकालीनता में आज कहाँ बानी जा। तो झूरी सिंह या उदवंत सिंह मिर्जापुर बनारस के दूगो बड़ा नायक लोग रहे, बड़ नायक लोग रहे। उदवंत सिंह का हत्या का जिम्मेवार मानल गई सर जॉन मूर के, अंग्रेज अधिकारी एगो रहे जॉन मूर। तो ये मानल गई कि उदवंत सिंह का हत्या मूर के कइल बा। उदवंत सिंह का ही भाई रहलन झूरी सिंह। तो अब एगो उदवंत सिंह का पत्नी जोन बाड़ी वो झूरी सिंह का भाभी भइली, भौजाई भइली। तो ये लोग का संवाद देखी, अद्भुत बात बा कि जो ना रिश्ता के हमने के इतना खराब बना देनी जा ई बाजार के चक्कर में, ओकर संवाद देखल जाओ तनी। झूरी सिंह बताओ तन उदवंत सिंह के पत्नी से, अपना भाभी से आके ये बात के कि घोड़वा पर चढ़ के पराई गया मुरवा, मूर अंग्रेजी जौन शासक रहे, कि घोड़वा पर चढ़ के पराई गया मुरवा, कैसे ले आई भौजी तोरा आगे मुड़वा। मन हम कैसे ओकर मुड़ी काट के तहरा आगे ले आई, वो तो हमारा भाई का हत्यारा बा, तरह सुहाग के उजड़ले बा। लेकिन न्योता भी जात रहे यही खातिर कि चूड़ी फोरवाई के न्योता बा, मांग उजड़वाई के न्योता बा, सिंदूर पोछाई के न्योता बा, जान कटवावे के न्योता बा, जान देवे के न्योता बा। तो ये जो न्योता का अर्थ रहे हमनी के भोजपुरी लोक संस्कृति संदर्भ में वो बदलल। अब एगो और चीज हम देखल चाहतनी, अब ओजा देखी तनी कि हमरा देवरा जुझारू हो। तो झूरी सिंह का जौन भाभी बाड़ी उहे कहतड़ी कि हमरा देवरा जुझारू हो, भौजी बलि बलि जाए, माने भौजी ए देवर का शौर्य पर, ओकरा देशभक्ति पर बलिहारी जातिया। जब वो कहतिया कि हमरा देवरा जुझारू हो, भौजी बलि बलि जाए,
तो ई कुल वर्णन, ई कुल चेतना बता रहल बा कि हमनी के अगल बगल के जौन भोजपुरी लोक रहल बा ओकरा में अपना जीवन से जुड़े के कौन कौन प्रवृत्ति काम कर रहल बिया। चूंकि ई चेतना हमनी में रहे कि सर्वस्व लिए जात अंग्रेज, अंग्रेज जौन बाण सो हमनी का कुल लूट के लेके जात रहन सा। तो ई जौन बोध रहे कि अंग्रेज हमनी के सर्वस्व लूट के लेके जात रहन सा। आ कुंवर सिंह हमनी के भोजपुरी क्षेत्र में ब्रिटिश साम्राज्यवाद के खिलाफ लड़े का एगो सबसे प्रतीक रहलन, बड़ा प्रतीक रहलन। उनका पक्ष में कैसे काम होता। तो अब देखिए एकरा के कि बाबू कुंवर सिंह तेगवा बहादुर बंगला में उड़ेला अबीर। तो बंगला में उड़ेला अबीर का मतलब ई भइल कि बाबू कुंवर सिंह के जब सेना गईल आ उ जब विजय प्राप्त कैलन हो जा, तो बंगला में जौन धूर ना होला कि गर्दा हो गई। ए चैनल के नामो बा गर्दा, जो पर हम बात करतनी। तो गर्दा में धूल गुबार उड़ल खूबे। तो कुंवर सिंह के जौन विजय रहे ओकरा चलते बंगला में उड़ेला अबीर, यानी गर्दा हो गई, धूल उड़ गई एकदम। अब देखी कि जब हम पहलू जिक्र करनी है कि तोहरे राज बिना कुंवर सिंह अब ना रंगैबो केसरिया पगरिया। अब अद्भुत बात बा, तनी सुनो जावे एकरा के कि गोला बारूद के चले फिचकारी, अब बिचवा में होला लड़ाई। गोला बारूद के चले पिचकारी, हमनी के पिचकारी के घर कितना अश्लील अर्थ में, कितना अश्लील प्रतीक होकर बनाई न जा। लेकिन सोची कि बाबू कुंवर सिंह के समय में हमनी का स्वाधीनता का जो चेतना रहे भोजपुरी लोक में, उ गोला बारूद का ही पिचकारी बना रहा बा। गोला बारूद के चले पिचकारी। और ये सुनो जब आगे अद्भुत चीज बा एकरा के हमने का समझे के चाहिए, जाने के चाहिए, आ अपना अगल बगल भी एके प्रसारित करे के चाहिए। आज का जौन बाजारीकरण भइल बा हमने के संस्कृति का, ओकरा विरोध में बड़ा मजबूती से खड़ा होके चाहिए। क्योंकि हम इस वार्ता का शुरू में ये बात के बतौनी है कि होली के जौन लोकलीनता बा उ दरअसल प्रतिरोध के जमीन पर खड़ा बा। हमनी के जौन प्रतिरोधी चेतना बा, जौन ताकत बा, वो हमनी के लोक में जौन लीनता बा, लोक से जौन जुड़ाव बा, ओकरे से आवता। तो एक देखल जाओ आगे तनी कि गोला बारूद के चले पिचकारी, बिचवा में होला लड़ाई हो। इतते आइल नवल राधिका, उतते कुंवर कन्हाई हो। माने एने राधिका आइली और ओने कुंवर कन्हाई, यानी कृष्ण का प्रतीक बनावल गई कुंवर सिंह जी के, बाबू कुंवर सिंह के कृष्ण के प्रतीक बनावल गई। आ जौन युद्ध बा, जौन लड़ाई बा, जौन उनके प्रतिरोध बा, ओकरा के मानल गई कि उ नवल राधिका बा। तो ये कितना अच्छा बा कि हमनी के कितना पवित्र बनावत जा, कितना ओकरा के अपना संस्कृति, अपना परंपरा से जोड़ रहल बानी जा। अब और इतनी आगे देखल जाओ, एक जगह बा कि गोला बारूद के चले पिचकारी। अब फिर देखी कि गोला बारूद के बनल हुक्मा तोपन के पिचकारी। अब ये तोप के पिचकारी बनावल गई। अभी वो बाजार में जितना गीत सुनब ओमे पिचकारी के इतना अश्लील प्रतीक के रूप में देखल जाता, लेकिन एजा तो तोपे के पिचकारी बनावल गई बा। ई भोजपुरी के ताकत बा, ई हमनी के अपन सांस्कृतिक विरासत बा। आ स्वाधीनता के चेतना में कैसे होली गीत काम कैले बा, ओकर ई बड़ा प्रतीक बा कि गोला बारूद के बनल हुक्मा तोपन के पिचकारी, भोजपुर में रंग उड़त है खेले कुंवर दोनों भाई, कुंवर सिंह अमर सिंह। तो ये लोग दोनों भाई लोग रंग खेलता। तो तोपन गोला बारूद के बनल हुक्मा तोपन के पिचकारी, भोजपुर में रंग उड़त है खेले कुंवर दोनों भाई, भोजपुर ऐसन होरी मचाई। ऐसन भोजपुर में होरी मचल। तो ई जौन भोजपुरी का सांस्कृतिक प्रतीक बा, एमे कोनो दू राय नहीं खे। जब हम कहते कि बाबू कुंवर सिंह तेगवा बहादुर आरा में धूम मचाई रे, जब तक प्राण रही तन भीतर मार्ग नाही बदलाई रे। ई भोजपुरी का हमनी के जौन सांस्कृतिक विरासत बा, जौन चेतना बा, ओकरा में होली गीतन कई अद्भुत परंपरा बा। एक कैसे हमनी को छोड़ देनी जा, काहे छोड़ देनी जा, ई बड़ा एगो दुखद बात बा तनी हमनी के सोचे समझे खातिर। फिर एगो तनी देखल जाओ कि जब हमनी के बातचीत होते तो कैसे, चूंकि ओकर जो आजादी के लड़ाई रहे, जो में भगत सिंह शामिल रहलन, पूरा देश शामिल रहे, गांधी जी भी रहलन, नेहरू सुभाष सब रहे, अब पंजाब एगो बड़ा केंद्र रहे। तो अब तनी सोचिए एकरा के कि कैसे ई कुछ चेतना हमनी के भोजपुरी गीत में आयल बा, आ कितना खूबसूरती से आयल बा, आ कितना श्रृंगारिकता में भी बाटे, तो कितना मर्यादित बा। आइल पंजाब मेल गड़िया हो,
अभी बड़ा एकरा के लेके बड़ा फुहड़पन चलता। पंजाब से अइला के खास अर्थ बा जो हम बतौनी है कि ओकरी आजादी के आंदोलन का जो हमनी का केंद्र रहे वो एगो प्रमुख केंद्र पंजाब रहे। तो आइल पंजाब मेल गड़िया हो 3:15 बजे रतिया, पुलिस अइले, दरोगा अइले, हलचल मचौले सूरजिया, ससुर धरैले, भसुर धरैले, आ सैया लुकैले फुफुतिया हो। ये कितना अद्भुत बात बा कि पूरा खानदान, ससुर भसुर सैया सब, ये पूरा खानदाने सुराजी खानदान बा। तो ई भोजपुर के परंपरा बा, ई हमनी के प्रतिरोध के परंपरा बा, जोना में अगर पंजाब से कोनो चेतना आ रहल बिया तो हमनी के ओकरा के बड़ा खुश होके ओकरा आपन बना के एक्सेप्ट करते जा, चूंकि हमनियों के जमीन जोन रहे उहे प्रतिरोध के जमीन रहे। तो ई कुल बहुत अद्भुत चीज बा कि हमनी के अपना भोजपुरी माटी के जोन गौरव बा, भोजपुरी माटी के जोन ध्वज एगो कहल जाला, ओकरा के तनी एगो देखल जा। भगत सिंह से जुड़ल हम एगो होली के जिक्र कल चाहतनी। ई बड़ा अद्भुत बात बा कि भगत सिंह के जोड़ के भी हमनी का भोजपुरी क्षेत्र में होली के गावल गइल बा, कहल गइल बा कि भारत सिरताज हमारा है, कि भारत सिरताज हमारा, भगत सिंह प्यारा, धूम मचे हाहाकारा, ई अंग्रेज अधम अभिमानी, देखत देखत देश उजारा, जियो भगत सिंह मस्त रहो तुम, चमकत गगन सितारा, भगत सिंह प्यारा, गावत फाग याद परत है। ई फाग होली है, गावत फाग याद परत है, भीजत आंख हमारा, भगत सिंह प्यारा। तो ई भोजपुरी के परंपरा बा। आ गीतन, होली गीतन में जौन स्वाधीनता के चेतना बा, ये एगो अद्भुत बा। मतलब एकरा के यही से हम चाहतनी कि हमनी का बतकही में एकरा के शामिल कर जाओ। अब खाली कुंवर सिंह तक सीमित नहीं खे। आज सदाशिव खेलत होरी, हमनी के बहुत मशहूर होली है कि आज सदाशिव खेलत होरी। हमनी के बहुत पारंपरिक होली बा, सब गाइला। मतलब जब भी हमनी के होली खेलल जाई, निकलल जाई तो ई गावल जाला कि आज सदाशिव खेलत होरी। अब सोची कि हमनी का स्वाधीनता के चेतना में ई कैसे आ गइल बा कि आज गांधी जी खेलत होरी। जहां सदाशिव रहलन ओजा गांधी जी आ गइलन कि आज गांधी जी खेलत होरी, असहयोग के ले पिचुकारी। हमनी के देखने जाए कि पहले गोली बारूद पिचुकारी बनल, तोप पिचुकारी बनल, और जब गांधी जी अइलन तो असहयोग पिचुकारी हो गई। यानी ये जो परंपरा भी हमने के जो सांस्कृतिक विरासत बा, यही से हम कहना कि लोक गीत जोन बाण सा वो केहू एगो आदमी के गीत नहीं खे, ओकर केहू एगो लिखे वाला नहीं खे। वो हमने के स्मृति में लिखात जाला आ पीढ़ी दर पीढ़ी हस्तांतरित होला। वो के हम अपना हिसाब से मोल्ड कर सकिना, हम अपना हिसाब से उनमें जोड़ सकिना, ऐड कर सकिना। ई लोकगीत का, लोक संस्कृति का सबसे मजबूत परंपरा भी है जो ना कि हमने के बनौले रहे के बाद। तो सदाशिव की जगह पर जब गांधी जी होली खेलत रहन तो पिचकारी उनकर का बा, तो असहयोग के ले पिचकारी और सुराज के रोरी। अद्भुत प्रतीक बाण से एक के सुनल जाते ध्यान से कि आज गांधी जी खेलत होरी, असहयोग के ले पिचकारी और सुराज के रोरी। हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब मिल फाग मचाई, ऐसो रंग न फिर बहोरी। जौन ओ घड़ी खून के होली खेलल गई रहे तो वही के याद में होता कि हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब मिल फाग मचाई। इस सब आजादी के आंदोलन में जौन अद्भुत होली खेलल, अद्भुत फाग खेलले बा, ओकर ही परंपरा बा। अब गांधी जी का जौन आज हमनी का राजनीतिक विमर्श जौन बा, कई गो दृष्टि के खराब के लिए बा, ओके भी एगो जवाब बा ए होली में, जौन हम आगे अभी रोवा के सुनाओ तनी कि गांधी जी नेहरू के मानस तो पटेल के ना बने दिलन, तो सुभाष के ना बने दिलन, तो हई के दिलन, तो हो के दिलन। ई लोक चेतना ऐसे कोनो ओकरा मतलब नहीं है। सुनी होली में कि गांधी बाबा के दुआरा पर झरेला मोती, ई होली गीत बा कि गांधी बाबा के दुआरा पर झरेला मोती, कहवा ले आवेले वीर जवाहर, कहवा ले आवेले सुभाष बोस हो, है ना। ई होली बता रहा बा, मतलब वो परंपरा में ही बा। तो एगो पहला जौन रहा होली कि आज गांधी जी खेलत होरी, असहयोग के ले पिचकारी और सुराज के रोरी। हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब मिल फाग मचाई। अब बाकी गांधी बाबा के दुआरा पर झरेला मोती हो, कहवा ले आवेले वीर जवाहर, कहवा ले आवेले सुभाष बोस हो।
तो पश्चिम ले आवेले वीर जवाहर आ पूर्व ले आवेले सुभाष बोस आ मांग रे मांग भाग रे भाग अंग्रेज भाग भाग रे गांधी जी के गोली भैले चरखवा। तो गांधी जी के जोन गोली मतलब ये होला कि जोन भगावे वाला अस्त्र बा, तो आज़ादी के जोन परंपरा रहे उ हमनी के होली गीतन में बहुत प्रमुखता से दर्ज भइल बा। यही से हम चाहते हैं कि एकरा पर हमनी का कुछ बात जरूर करे के चाहिए, चूंकि ए पर अगर बात नहीं होत तो बहुत सा चीज हमनी से छूट गई बा, हमनी को ओकरा पर ध्यान नहीं जा देत। अब जैसे राणा भयो मर्दाना, अवध में राणा भयो मर्दाना, पहला लड़ाई भई बक्सर में सेमरी के मैदाना, हुआ से जाए पूरब में जीत्यो तबे लाट घबराना। तो ये जोन अवधि भी रहे ओहू में जोन कुंवर सिंह का स्वाधीनता के चेतना के जोन रहे ओकर बड़ा गूंज रहे। तो एगो इतिहास जोन अकादमिक स्तर पर लिखल जाला ओकरा समानांतर ही बहुत महत्वपूर्ण इतिहास जोन बा हमनी के लोक स्मृति आ लोक चेतना में भी लिखल जाला। तो जो रहे कि राणा अवध में राणा भयो मर्दाना आ पहली लड़ाई बक्सर के सेमरी से लेकर के ओकरा में भी और एगो आगे सुनल जाओ कि राणा बहादुर सिपाही अवध में धूम मचाई मोरे राम रे, आ लिख लिख चिट्ठिया लाट ने भेजा, जवाब सवाल लिखा राणा हमसे करब ना चतुराई रे, जब तक प्राण रही भीतर में तुहका खोद बहाई रे, आ जमींदार सब मिल गए मिलके अंग्रेज कपाई रे। तो ये जो पूरा हमने का परंपरा रहे कि जो कहते कि बाबू कुंवर सिंह तोहरा राज बिना अबना रंगइबो केसरिया हो, आ भोजपुर ऐसन होरी मचाई, गोली बारूद के रंग बनायो तोपन की पिचकारी। ई कुल जो परंपरा भी हमने के ई अभी भी स्वाधीनता का चेतना से आंदोलन से जोड़ के देखे के जरूरत बा। एगो होली का हमरा अचानक याद पड़ल देखनी कि माचिस का रक्त के पहला जोन बा ओमे बहादुर शाह जफर के भी मिलावल गइल बा। हिंद में कैसे फाग मचोरी मचे है जोरा जोरी, ई होलियारन के जोन परंपरा भी एकरा में बहादुर शाह जफर के भी शामिल कइल गइल बा। तो ओमे हिंदू मुस्लिम ऐसन कोनो चेतना ना रहे। ऐसे हमार बार बार ये बतकही के माध्यम से निवेदन ही है बा कि हमनी के जोन होली में स्वाधीनता आंदोलन से जुड़ल परंपरा बिया ओकरा के भी हमनी के स्मृति में राखी जा। आ जो स्वस्थ परंपरा बिया होली का फाग गावे का, आज भी हमनी के होली में बहुत सा व्यंग बहुत सा समकालीन जो विसंगति बाड़ी सा ओकरा पर प्रहार होला, ओकरा पर चोट होला। तो आजकल जो बाजार में अश्लीलता फैलावल गइल बा होली गीतन के नाम पर कि सुनल मुश्किल हो गइल बा, तो ओकरा से हमनी के तनी दूर हटब जा, जब हमनी के अपना के स्वस्थ परंपरा से जुड़ब जा। तो अगर हमनी के अपना के होली गीतन का होली के मौसम बा 29 तारीख के होली बा, सबका के होली के बधाई भी देतनी। हम अपन बातचीत खत्म करतनी, फिर कब हमनी के होली के और मुद्दा पर बातचीत कइल जाए। तो हमारा सबका के प्रणाम, सबका के नमस्कार। अब हम अपन बातचीत बंद करतनी।